तेरे के दो बोली बोले तो घर वाले पूरा मम्मी पापा के गाड़ी गलौज करके तू निकल के भाग जा। इतना सर इतना थी बारे यार अरे देखे निकल बे अजी काहे को बाबा ने विदा कर ले बनी रोकन नौकरी लगल बा। हम विदा कइले बानी भाग के आइल बा भाग के ससुराल से नौकरी में छुट्टी मिल गइल नौकरी लगल रे एकर ना राउर बाप रे बाप के जनू काहे कबई से कौवा काव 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 कोइले बच्चा त लगा था जैसे कोई आवे के बड़ुए सुन ले बानी नु कहावत में कि अगर कौवा बोलेला सनु त का त कोई आवे करेला तब वही कोई कौवा बोलेला जा जेकरा आवे कोई अपने घर में आदमी आई है लेकिन कुछ कैसे आजकल दिन करता नु तनको मने नहीं खेला मन करता के जाके तनी उन्हें घूमले आई बहरिया लेकिन बुनी पानी के दिन बाटे आदमी केने बहरे घूमे जेन सगरो पाकी पानी भरल बाटे जाता है काहे कोनी बाड़ा एनिया के बैठा तड़ू कबले घर में रहलू सुतल त हम ना जगनिया की तरह के ने थी ओके दीदी बर्तन वर्तन धोतर में दिन राउर सड़ी पे छूटे देता नहीं। अरे हम नहीं तोरा खंगार देले बानी हम नहाई ना त का रखी कल्पना रखे के चाहिए तुम खंगार देना काहे दीदी हम नहीं खेरो खंडा देना तू बाड़ू त मान लगे सब करे पद में छोड़ दे तू आदमी नु अड़ू हां पानी खाना ना खा लेलू। हां खा लेनी रो खइले हई अरे हम खा लेले बानी आ कनी अनु कपड़ा होई न बबुआ के दुगो होई कुर्ता पैंट वे दे तनी धो दिया त मैं हम धो देले बानी। ठीक बा दे दे निकाल दे हम धो दे ठीक बाटे आ कनी न कि काम धंधा करत तड़ू तनी अपन देहियो पर ध्यान दो कैसन रहलू कैसन हो गइलू हां खात पेट नहीं खू खा तनी दीदी मतलब तरह के खाना ना तू खाना के तरह के खाना खइले जाता के। अरे ना दीदी देखी कितना हम मोटा आगल बन हां तू ना ऐसे दोबारा जा दे और बाबू यहां न त कहिया कि देख ऐसा अपन मेहरानी छोके गोरी कैसन भौजियोरी क देली जा ना दीदी रोज लोग हमरा के तन की मान जन नहीं किया करत बहुते करत नहीं जा। हां देर गोदी फोन कइले रहलू हां ए छोट की काम है हां आओ तनी दीदी खाना ना दो बजे इहो न दम त बारे ले काम करत करत केतना काम कर दीदी जे बनी तो करे पढ़ावत रही करे तोरा के आगे बढ़ी में से आपुले चल अभी चल तोरा के रोज जब परेशान हो चल चल ए तो नौ नतीजा पूरा क देले बनी कि ना अब अपना गावे आगुनी ए जे रहम एक से 4 दिन मन कर वो दिन रहम का करी भौ जाइयो भाई सन तो सोची बेचारे से रहे के पड़ता ये का हमरा के जानत नहीं कि हम पोइसन होनी ऐसा बात को हम के रखियन जे काहे ना तनी को कन मनैबो ना करी हम जे ना जात न बनी अब की बार सोचिए समझ के आइल बनी कि हम सुतल वाला हमरा के डाय के रख ले ओकर माई भी नु कि हमरा के नु घर में रहे ना मुश्किल कर रहलसिया बात तो गोइबे कोनी दादा है अब अपना नहर में रहे तो कुछ तो दिमाग लगाई का न पड़ी हम तो अपने को हर चीज में दिमाग लगावत रही न ते में कहने लगाई जाता नहीं बाप रे बाप रे भौजी भौजी अब कहां बाड़ू जा हो खेले बाड़ी बोलो तो नहीं कि ये दादा कहां अपने अपने घर में ढुकल बाड़ी जा ए भौजी का हो अरे यार लुका अरे हां हो बोलो तुम खुश रह रे हमारे पास आओ कहां पड़ी जे वो लोग हो अरे बैठल बेसन घरवा में जानते बाड़ू के आजकल दबेगा हां जी बेटा धरा अरे का का लिखी आई बनी जी ए सामान चला खाइए आई जी आई कहा जाने कहां घालू कल कौन या छोट के लेनो के तन के गेहूं धो के छाता पर डाल के तन डोले बिया कि ना हमरे जाके देखे के पड़ी भूला जाली सन कोनो कमा कहला प इना के कहीं तो तनी याद पार के काम धंधा कर दे तो उनका नहीं जानी के बुझाइबे न कर लगी कौन काम करे के बा कौन काम नहीं खे करे के अब हम ही जाके देखा तनी के धोइले बिया नहीं के चली जी बुची जी आई दौलत नहीं भौजी पागल लेकिन अजी रहा ना फोन कहीं ना कोई कहानी डायरेक्ट आ गई नहीं अरे हम बोले पानी पिए खाते तब तो नहीं पूछे जा ए छोटकी अरे रहे दे पानी पिए के है हम बाद में पानी पी ले मम्मी नहीं तो कला पे पी लेनी है का भइल मतलब कोनो काम से काई रहनी है अब बड़ आदमी कबो कहीं जा सकत बटुए हां एमे कोन हेते बैठे ए अपन गांव में हट हां अपन तो घर और सब बताई सब कुछ ससुर में ठीक बाटे ना हां हमारा ससुर के हाल चल पूछे के बटुए मरद नो करिया बटुए हमरा का सोचे बेचारे के बा ठीक है ना नौकरी करत नहीं ए भौजी देख कहे के तना चाहिए बाकी कहत नहीं तो लोग भौजाई है लोग तो हम लोग के भी जानल जरूरी बटुए बेटे पे नाश्ता पानी सब आवत रहे अजीब चीज कहिए नौकरी लगलो तो पढ़त लिखत रहनी अब लागल ह हां पढ़ लेकिन नौकरी लागल बटुए तो रौरा एकदम करिए लागल बा एतना
इतना फोन उन करी ना, लेकिन एको बार ना कहनी कि नौकरी लगल बा हई भाई बाबू भौजैया ले तोरा डर लगत रहे जी। अरे नहीं जानता हूँ, अब कौन लोग जाए तो एक के बाद खुशखबरी बताई, ठीक है? जान ला छोटी काहे ना बतैलड़ी ऐसे भौजैया मिठाई न मांगे लगिया सा अब खियाइम का जी। अरे जाए तो मिठाई सड़े तो बाद में अच्छा खाओ तो रहबो जाए। नौकरी चुकर के हटाई समाचार बताई, सास ससुर सब ठीक बा? सास के, ससुर के, ननद के, देवर के, सब को एकदम खुशहाल की जिंदगी जियत बाटे। बढ़िया बाटे, खुशहाली के जिंदगी चाहिए। अब तो हमरा भौजी कुछ करे के ना रहेला, दिन भर बेडे पे रही ना, मोबाइल चलावत रही ना। बुची जी हई हाड़ पर मांस न चढ़ाउर पहिले पातरे हो गइल बानी जी, इतना आराम करते नहीं तब फिल्म देख देख के फिल्म में हीरोइन पातर पातर रोइल सन गोर गोर नो ऐसे हम पातर रह गइल। अच्छा ओ बनी जी लेथिया करी ना का ओ कनी बनी एते तिपेन के भोरे भोरे दौड़ जाली शांता ऐसे ऐसे वाला मशीन पर चलेली सब। हम पहनी ना, हम दू गो चार गो पांच गो घर में रखल बाड़ी। और ससुर ना बोलन जी केहू से डर लाजे ना, कहिला नो हम घर के पानी ना पीला, आरो के पानी पीला। अच्छा ठीक है, तो खाइला ए भाई तो गुमान हो गेले करी दीदी जी, मर्द कमात त कबे न करम खाई। मिर्जा बड़गन का कहाला तू लोग ना जान बुझा, उ सब बड़ बड़ आदमी खाला जैसे हम खात बानी। हां अच्छा अच्छा बड़गनवा के अचारा पारल जला ओ करे कबुची जी चुप रह, तेरा तो और ना बुझाला। अरे कोनो होई शहरी खाना बढ़िया खाते नहीं पियते ना जाना हमरा के निमन निमन खाना बनाइए, ठीक बाटे नो। आरो के पानी मांग दो, हम घर के ना पानी पियब, ठीक बा? बुची जी के कॉल में एकदम ठंडा ठंडा पानी आवेला पियब, हाथों से ना खाइला। काले खियारे के परी काले। अच्छा नंदोई जी खैना ना बढ़िया बहुत तना प्यार बनल बाटे त भैया के कह दे जी, भैया और खिया दिहन जे में कौन बड़ा बात बा। भौजी पैसन बात बहुत हो, सुनो जना आओ तन चाची उजी के सब घूमे, ठीक बाटे नो। तो लोग के घूमे में मत पहले पानी उनी पी लो के बाद जाए, पानी लेके आवत नहीं, ठीक नो? आ छोड़ी ना, अरे छोड़ रे छोटा की बा चाहे त दादा बा के तो हम लोग नो देख के नो तनी अजीब लागो त। अब बड़ घर में रहत बानी तो छोट घर में अजीब लगबे न करी। आ जाए दे बुची जी बाकी ई न तो भुलाई है जेले रवा पाल पोस के बड़ भइल बानी, ठीक बा? आपन गाँव ना भुलाई जाला। गोड़ा धोई ठीक बाटे, अब तनी कूलरवा चालू कर दिया बानू। बाप रे बाप भाई बुची जी अचानक के हाथा ना अमीर बोला ना, तो ये है लड़किया रहे नो कि जब अपना ससुरवा से आए नो तो ये एगो लुगा लेके आवे आ रोवे लगे के भौजी कैसे ना जगह बियाह कर देले बा लोग, कैसे ना जगह ना आ ई के देख लो कैसे आइल बे मार सो ये तो भौजी के यार बी तो इतना भारी पता ना का लेके का के भाई नौकरी लागल बाटे ओको, सब कोनो नौकरी लागल होई। आजकल के सरकार वसन बढ़ाई बा वसन के गरीब दुखिया का फटाक दिन नौकरी लगा देता वसन। देखी काका लेके आइल बिया, काका नहीं के लेके आइल। जल्दी जल्दी तनकी कर दी बुची जाइल बानी, खाना बनाए के बनो सर से कराओ, खाई ना बाहर के खाना खाई ना तो खाई लो खब जल्दी कर देता है। अरे कहाँ बाड़ू हो? के हो का हो सरोज, का करत हो? भोरे भोरे चूल्हा चौके साफ करत हो? अब खाना बनाता मैं बुची जी तो कबे नहीं रहुआ अभी खाने होता नहीं। बूची जी कबे ने तुन करे पीछे पीछे हम हूँ नहीं हो ये खातिर बूची जी कहाँ गए जा रहे? ये गाड़ी नैहर आइल ससुराल रे? हाँ आइल बानी, का भइल बा जी? ससुराल छोड़ के नैहर भागत है ये? आओ ओकरे के बताओ दई का भइल बा पहले बताइए। भइल क्या बा? ओकरे के दूगो बोली का बोल देने, पूरा कपड़ा लाता बैग ने पैक करके निकलता नहीं हो रहा। एकरा आदत ना दिबा कि तुरंत दो बोली पर नैहर भागे। आई हो दादा। एकरा चाय का बनावत हो? हाँ चाय बनावत रही। पियावत है उनका ठंडा चाय। कहाँ पिया? अंगना में बड़ी चली चले तो अरे कहाँ बड़े रे? निकल बाहर वहाँ। अरे कौन बड़े रे? निकल बाहर। अरे हमर दादी जी, अरे हमर दादी तू ये बता तारा के दो बोली बोले नहीं। भौजी बचा लो, हमरे बचा। इधर आया। का भइल जी? अरे इधर तू कहाँ रही? इधर अरे बताइए बोली तेरे के दो बोली बोले तो घर वाले पूरा मम्मी पापा के गाड़ी गलौज करके तुम निकल के भाग जाओ। इतना तारा इतना थी यार। अरे देखे निकल बे अजी काहे वो बाबा ने विदा कर ले बनी रोको नौकरी लगल बा। हम विदा कइले बानी, भाग के आइल बा, भाग के ससुराल से। नौकरी में छुट्टी मिल गइल। नौकरी लगल अरे लगल बा राव रे एको ना राउर नौकरी लगल भाग के बजे। बहुत है अजी भाग गइल बानी का कहत रहो जी? आई हो
लाड़ी अरे भाग गई बनी मारते रहला हमरा के रोज मारते रहला हमरा के काहे खाती तो मार देनी एक दिन तो का भइल त ये कोडे गिर गेले कौन मारा के ना मारे झपड़ा खाली अपना माई के काले में पड़ के रोज मारत रह दो ना हमरा के देखी पाउर रौरा पर खाली माई के बस एक बार बात सुने के चाहिए सुन माई को दिन के भी आज भी काल भी ना रही माई तो माई के बात ना बने तो के कर बात मानी हां एकरे सुनी तो रही जरा पैदा के बरा ना सुनी अब कोल रह नौकरी कौन नौकरी होने लागल बारे कोची बोलिए बाबे नौकरी लगल बा हम बड़ घर का हनी आरो के पानी पीलू अब ऑनलाइन वाला खाना खाली और बना आरो के पानी ये कौन तार पानी मारे आरो वाला कौन पानी आया आरो आई हो जा छोड़ छोड़ झूठ बोल लिया तोरा अजी बाबूजी अरे बाबूजी इधर बीच में बीच में हां मरम नानू छोड़ जा दे पाऊं जा पहुंचले हम आवत नहीं घरे से पहुंचले गाड़ी न मिले तो लिफ्ट मांगने क्या बता ये छोड़ दे हां नानी जो ने भाल तोर भइल मारला पिटला ने जा दे भाई की बड़ी जा दे ले जा चल तेरा घर बता बाबूजी मारे लगे यार अब आप पीटे मतलब कहीं कम मारम थोड़ा बहुत चल अपन घर डोली चल ना मारम चल ना मारम आई हे दीदी जी कैसे आके देखनी हमने के केतना बड़ उल्लू बनावत रही नौकरी लागल हुए तो कोई के बाइक कौन नौकरी लागल बा ओही ले झूठ नूर छिपेला ना जान ल सन काहे बिटू ये मान के लू काहे कट ससुर सासु से थे कि बताओ कैसन हो जाए बैसन इजले झगड़ा का गोल भी आदमी ओकरा के रख ले बावन उहे तो हम सोचतनी कि ई लड़की जब आवत रहे तब खूब रोवत रहे अब एक आली कैसे नौकरी लग जाए अचानक के कहते बाबा के पापा के चल गोनी का के उआई रहली जो जाके कहते सुन जो तुम खाना लेके आओ रे हमारे के भूख लागल लेके आओ सवेरे से कनिए के चलते हम खाना ना खइलो हनी सोचत रहनी कि कैसे कैसे नौकरी लग जाए ओकरा अचानक के देख ल झूठ बोल के कैसे बिटुया आई रहे ठीक कइलो हनी पाहुन जी ओइसना ही दवाई देवल जाला